नमस्कार दर्शक बंधु, आज हेउची 8 डिसेम्बर सोमवार। चलतु आज दिनर किछि मुख्य खबर उपरे नजर पकाइबा। प्रथमे रही सारा राज्य रे जारी रही शीत लहरी। प्रबल शीत जोगु जनजीवन अस्तव्यस्त। गत 24 घंटे सबुठु ठंडा जिला जी उदयगिरी। जाड़े थरुची सारा ओडिशा। सारा राज्य रे जारी रही शीत लहरी। अभ्यंतरीण और दक्षिण ओडिशा रे प्रबल जाड़ अनुभूत हेउची। आसंता सप्ताह जाए राज्य रे रातिर तापमात्रा रे विशेष परिवर्तनर संभावना नहीं। गत 24 घंटे सबुठु ठंडा जिला जी उदयगिरी। सेठारे सर्वनिम्न तापमात्रा 5.6 डिग्री सेल्सियस रेकर्ड होइथिला। सेहीपरि सिमिलीगुड़ारे 7.5, दारिणीबाड़ी रे 8, राउरकेला रे 8.1, फुलबाणी रे 8.5 और झारसुगुड़ा रे सर्वनिम्न तापमात्रा रही 8.6 डिग्री सेल्सियस। सेहीपरि सकाळु सकाळु घन कुहुड़ी जोगु किछि स्थान रे यातायात बाधाप्राप्त भी होइछि। आसंता 2 दिन घन कुहुड़ी पाई सुंदरगढ़, कलाहांडी, कंधमाल, कोरापुट, सोनपुर और बलांगीर को सतर्क सूचना जारी होइछि। परवर्ती खबर, एयरटेल सस्ता प्लान बंद। एबे खर्च करिबाकू पड़िबो अधिक टंका। एयरटेल व्यवहारकारी एक खराब खबर। कंपानी चुपचाप निजर 2टी लोकप्रिय सस्ता डाटा प्लान बंद कर 200 टंकार कम मूल्य उपलब्ध थिबा 121 टंका एवं 181 टंकिया प्लान को कंपानी हटाई देइछि, जेउथिरे ग्राहकों को 30 दिनर वैधता मिलुथिला। निजर राजस्व बा ARPU बढ़ाइबा लक्ष्य कंपानी एभली निष्पत्ति नैथिबा कुहा जाउछि। एबे ग्राहकों को डाटा पाई अधिक टंका खर्च करिबाकू पड़िबो। पुराना प्लान बदल रे वर्तमान 161 टंकार 12 GB डाटा एवं 100 टंकार 6 GB डाटा मिलिबो। परवर्ती खबर, पुलिस SI परीक्षा स्काम रे जड़े SSB जवान समेत 2 जन गिरफ होइचंती। समस्त मेडिकल जांच पर CBI ऑफिस को निया जाइछि। तेबे पुलिस SI परीक्षा स्काम आउ जड़े SSB जवान समेत 2 जन गिरफ। 2 दिन जेरा पर SSB जवान अर्जुन नायकों को गिरफ कला CBI। अर्जुन सह अन्य जड़े अभियुक्त नेमाई चरण साहू मध्य गिरफ। परवर्ती खबर, भुवनेश्वर एकाठी पहुंचले भारत और दक्षिण आफ्रिका खेलाड़ी। सेमानंकु मेफेयर होटेल रे पारंपरिक नृत्य गीत रे करागला स्वागत। टीम इंडिया रो कोच गौतम गंभीर मध्य पहुंचीचंती। तेबे टीम इंडिया रो खेलाड़ी मानंकु देखिया पई लोकंकर भिड़ मध्य सेटारे देखिया पई मिलिथिला। तेबे स्वतंत्र विमान जोगे विशाखापट्टनम रु आसी भुवनेश्वर पहुंचीचंती 2 दलर खेलाड़ी। मेन्यू रे स्थान पाइबो विभिन्न ओडिया घरर खाइबा। एहा सहित मिलेट भी स्थान पाइब खेलाड़ी मेन्यू रे। आसंता 9 तारिख रे बारवाटी रे दक्षिण आफ्रिका और भारत प्रथम T20 लड़ई रही। परवर्ती खबर, इंडिगो संकटर असल खलनायक किए? सरकार हटाइले FDTL नियम। लगातार 5 दिन धरी चलता इंडिगो विमान संकटर मुख्य कारण हेउची नवेम्बर 1 रु लागू होइतिबा FDTL फ्लाइट ड्यूटी टाइम लिमिटेशन नियम। यही कड़ा नियम जोगु फ्लाइट और क्रू मेम्बरंक अभाव देखा देइथिला। फल शनिवार मध्य 400 रु ऊर्ध्व विमान बातिल होइथिला। शेषरे प्रबल चापरे आसी सरकार एही नियम को सामयिक भावे प्रत्याहार करि नैछंती, जहाँ आगामी दिन में स्थिति सुधरिबारे साहाय्य करिबो। केवल FDTL नुहे, A320 विमानर सॉफ्टवेयर और हार्डवेयर अपडेट रे विलंब मध्य एही समस्या को द्विगुणित करिथिला। किंतु सोशल मीडिया रे चलीथिबा गुजब जे इंडिगो जानी सुनी एपरी करिछि ताहा भित्तिहीन बोली जणा पड़िछि, कारण कंपानी निजे एथिरे विपुल क्षति सहिछि। इंडिगो CEO मतरे डिसेम्बर 10-15 सुधा स्थिति स्वाभाविक हेबो। पंचायत ऑफिस रे चलिबो पोस्ट ऑफिस 20 सुधा सारिबाकू निर्देश। राज्यर ग्रामांचल लोकों पाई एक बड़ खुशी खबर आसीची। एणिकी पंचायत कार्यालय परिसर रे चलिबो शाखा डाकघर बा पोस्ट ऑफिस। एनेई पंचायतीराज विभागर अतिरिक्त सचिव सूर्य नारायण दास राज्यर समस्त जिलापालंकु चिठी लिखि आसंता डिसेम्बर 20 तारिख सुधा स्थानांतर प्रक्रिया शेष करिबाकू कड़ा निर्देश दैछंती। वर्तमान सुधा 573टी शाखा मध्यरु मात्र 71टी स्थानांतर होइथिबारु काम त्वरान्वित करिबाकू कुहा जाइछि। नुआ नियम अनुसार जदि पंचायत ऑफिस रे स्थान अभाव थाए तेबे सरकारी स्कूल, अंगनवाड़ी केन्द्र किंबा स्वास्थ्य केन्द्र रे मध्य पोस्ट ऑफिस चली पारिबो। एही पदक्षेप द्वारा पोस्ट ऑफिस को आउ घर भड़ा देबाकू पड़िबो नाही एवं साधारण लोके गोटिए स्थान रे सहजरे समस्त सरकारी सेवा पाई परिबे।
ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର 7 ତୀବ୍ରତାରେ ଆସିଲା ବଡ଼ ଭୂକମ୍ପ 10 କିମି ତଳେ ଥିଲା କେନ୍ଦ୍ରସ୍ଥଳ। ଶନିବାର ସକାଳେ ଆଲାସ୍କା ଏବଂ କାନାଡ଼ାର ସୀମାନ୍ତ ଅଞ୍ଚଳରେ ଏକ ଭୟଙ୍କର ଭୂକମ୍ପ ଅନୁଭୂତ ହୋଇଛି, ଯାହାର ତୀବ୍ରତା ରିକ୍ଟର ସ୍କେଲରେ 7.0 ରେକର୍ଡ କରାଯାଇଛି। ଆମେରିକୀୟ ଭୂତତ୍ତ୍ୱ ସର୍ଭେ ଅନୁଯାୟୀ ଏହି ଭୂକମ୍ପ ଭୂପୃଷ୍ଠରୁ ମାତ୍ର 10 କିଲୋମିଟର ଗଭୀରତାରେ ସୃଷ୍ଟି ହୋଇଥିଲା, ଫଳରେ ବିସ୍ତୀର୍ଣ୍ଣ ଅଞ୍ଚଳରେ ଶକ୍ତିଶାଳୀ ଝଟକା ଲାଗିଥିଲା। ଏହାପରେ ଏକାଧିକ ଛୋଟ ଛୋଟ ଆଫ୍ଟର ସକ୍ ମଧ୍ୟ ଅନୁଭୂତ ହୋଇଛି। ତେବେ ଆଶ୍ୱସ୍ତିର ଖବର ହେଉଛି ଯେ ଏତେ ବଡ଼ ଧରଣର ଭୂକମ୍ପ ସତ୍ତ୍ୱେ କୌଣସି ସୁନାମି ଚେତାବନୀ ଜାରି କରାଯାଇ ନାହିଁ କିମ୍ବା ବର୍ତ୍ତମାନ ସୁଦ୍ଧା କୌଣସି ବଡ଼ ଧରଣର କ୍ଷୟକ୍ଷତିର ରିପୋର୍ଟ ମିଳିନାହିଁ। ଆଲାସ୍କାର ୟାକୁଟାଟ ଏହି ଭୂକମ୍ପର କେନ୍ଦ୍ରସ୍ଥଳ ରହିଥିଲା। ଘଟଣା ପରେ ସ୍ଥାନୀୟ ଲୋକେ ଭୟଭୀତ ହୋଇଥିଲେ ମଧ୍ୟ ପ୍ରଶାସନ ସ୍ଥିତି ଉପରେ କଡ଼ା ନଜର ରଖିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ପ୍ରସିଦ୍ଧ କଣ୍ଠଶିଳ୍ପୀ ହ୍ୟୁମାନ ସାଗରଙ୍କ ମୃତ୍ୟୁକୁ ନେଇକି ପୁଣି ଉଠିଲା ତଦନ୍ତ ଦାବି। ହ୍ୟୁମାନଙ୍କ ମୃତ୍ୟୁ କେମିତି ହେଲା ତାହାର ତଦନ୍ତ ହେଉ ବୋଲି ଦାବି କଲେ ଅନୁଭବ ମହାନ୍ତି। ଯେଉଁମାନେ ଦାୟୀ ଅଛନ୍ତି ସମସ୍ତଙ୍କ ଉପରେ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ହେଉ ବୋଲି କହିଲେ ଅନୁଭବ ମହାନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ବାହାଘର ସିଜିନ୍ ନେଇକି ଆସିଛି ଖୁସି ଖବର। ଏବେ ସୁନା ରେଟ୍ ଶସ୍ତା ହୋଇଥିବା ବେଳେ ରୂପା ଦର ବୃଦ୍ଧି ପାଇଛି। ବିବାହ ଋତୁରେ ଗ୍ରାହକଙ୍କ ପାଇଁ ଏକ ବଡ଼ ଆଶ୍ୱସ୍ତିକର ଖବର। ଆଜି ସୁନା ଦରରେ ହଠାତ୍ ହ୍ରାସ ଘଟିଛି। 24 କ୍ୟାରେଟ୍ ସୁନା 10 ଗ୍ରାମ ପିଛା 540 ଟଙ୍କା କମି 1,30,150 ଟଙ୍କାରେ ପହଞ୍ଚିଥିବା ବେଳେ ଗହଣା ପାଇଁ ବ୍ୟବହୃତ 22 କ୍ୟାରେଟ୍ ସୁନା 500 ଟଙ୍କା ଶସ୍ତା ହୋଇ 1,19,300 ଟଙ୍କା ହୋଇଛି। ସେହିପରି 18 କ୍ୟାରେଟ୍ ସୁନା ମୂଲ୍ୟରେ ମଧ୍ୟ 410 ଟଙ୍କାର ହ୍ରାସ ଘଟି ଏହା 97,610 ଟଙ୍କାରେ ବିକ୍ରି ହେଉଛି। ଅନ୍ୟପକ୍ଷରେ ରୂପା ଦର କିନ୍ତୁ ଗ୍ରାହକଙ୍କୁ ନିରାଶ କରିଛି। ଗୋଟିଏ ପଟେ ସୁନା ଶସ୍ତା ହୋଇଥିବା ବେଳେ ରୂପା କିଲୋ ପ୍ରତି ଏକାଥରକେ 3,000 ଟଙ୍କା ବୃଦ୍ଧି ପାଇ 1,90,000 ଟଙ୍କାରେ ରେକର୍ଡ ସ୍ତର ଛୁଇଁଛି। ତେଣୁ ଯଦି ଆପଣ ବିବାହ ପାଇଁ ସୁନା ଗହଣା କିଣିବାକୁ ଯୋଜନା କରୁଛନ୍ତି, ତେବେ ବର୍ତ୍ତମାନର ଦର ହ୍ରାସ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଏକ ଭଲ ସୁଯୋଗ ହୋଇପାରିବ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଦିନ ରାତି ପ୍ରାଥମିକ ଶିକ୍ଷକଙ୍କ ଆନ୍ଦୋଳନ ଜାରି। ଶୀତ କାକରରେ ପଡ଼ି ସରକାରଙ୍କୁ ମାଗୁଛନ୍ତି ନ୍ୟାୟ। 2 ଦଫା ଦାବିରେ ରାଜଧାନୀରେ ପ୍ରାଥମିକ ଶିକ୍ଷକଙ୍କ ଆନ୍ଦୋଳନ ଜାରି ରହିଛି। ଆଜି ତୃତୀୟ ଦିନରେ ପହଞ୍ଚିଛି ଆନ୍ଦୋଳନ। ଭୁବନେଶ୍ୱର ଲୋଏମ୍ ପିଏମ୍ଜିରେ ଅହୋରାତ୍ର ଧାରଣାରେ ବସିଛନ୍ତି ହଜାର ହଜାର ଶିକ୍ଷକ ଶିକ୍ଷୟିତ୍ରୀ। ଫେରିଯିବାକୁ ଅପିଲ କଲେ ଗଣଶିକ୍ଷା ମନ୍ତ୍ରୀ ନିତ୍ୟାନନ୍ଦ ଗଣ୍ଡ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ନାଇଟ୍ କ୍ଲବରେ ଭୟଙ୍କର ସିଲିଣ୍ଡର ବିସ୍ଫୋରଣ, 23 ଜଣ ଜୀବନ୍ତ ଦଗ୍ଧ। ତଦନ୍ତ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଲେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ। ଗୋଆର ଅର୍ପୋରା ଗାଁରେ ଏକ ନାଇଟ୍ କ୍ଲବରେ ଅଗ୍ନିକାଣ୍ଡ ଘଟି ଅତି କମ୍ରେ 23 ଜଣ କର୍ମଚାରୀଙ୍କ ମୃତ୍ୟୁ ଘଟିଥିବା ସୂଚନା ମିଳିଛି। ତେବେ ଶନିବାର ବିଳମ୍ବିତ ରାତ୍ରିରେ ଉତ୍ତର ଗୋଆର ଅର୍ପୋରା ଗାଁରେ ଏକ ନାଇଟ୍ କ୍ଲବରେ ଅଗ୍ନିକାଣ୍ଡ ଘଟି ଅତି କମ୍ରେ 23 ଜଣ କର୍ମଚାରୀଙ୍କ ମୃତ୍ୟୁ ଘଟିଥିବା ସୂଚନା ମିଳିଛି। ଗୋଆ ପୋଲିସ ମୁଖ୍ୟ ଆଲୋକ କୁମାର ପିଟିଆଇକୁ କହିଛନ୍ତି ଯେ ସିଲିଣ୍ଡର ବିସ୍ଫୋରଣ ଯୋଗୁଁ ଅଗ୍ନିକାଣ୍ଡ ଘଟିଥିଲା। ଏଏନ୍ଆଇର ଏକ ରିପୋର୍ଟ ଅନୁଯାୟୀ ଅତି କମ୍ରେ 23 ଜଣଙ୍କ ମୃତଦେହ ଉଦ୍ଧାର କରାଯାଇଛି। ମୃତକଙ୍କ ମଧ୍ୟରେ କ୍ଲବ କର୍ମଚାରୀ ମଧ୍ୟ ଅଛନ୍ତି, ପୋଲିସ ମହାନିର୍ଦ୍ଦେଶକ କହିଛନ୍ତି। ଆହୁରି ମଧ୍ୟ ଗୋଆ ପୋଲିସ ମହାନିର୍ଦ୍ଦେଶକ ଆଲୋକ କୁମାର କହିଛନ୍ତି ଯେ କିଛି ଲୋକ ନିଆଁରେ ପୋଡ଼ି ମୃତ୍ୟୁବରଣ କରିଥିବା ବେଳେ ଅନ୍ୟମାନେ ଶ୍ୱାସରୁଦ୍ଧ ହୋଇ ମୃତ୍ୟୁବରଣ କରିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଯେଉଁମାନେ ରେଳ ବିଭାଗରେ ନିଯୁକ୍ତି କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ଆସିଛି ବଡ଼ ଖୁସି ଖବର। ରେଲୱେରେ ବମ୍ପର ଭର୍ତ୍ତି, 1 ଲକ୍ଷରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ପଦବୀ ଏବେ ପୂରଣ ହେବା ପାଇଁ ଯାଉଛି। ଭାରତୀୟ ରେଳବାଇ ଏଥର ଯୁବପିଢ଼ିମାନଙ୍କ ପାଇଁ ଏକ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ସୁଯୋଗ ପ୍ରଦାନ କରିଛି। ସାରା ଦେଶରେ ଯେଉଁମାନେ ରେଳବାଇ ଚାକିରି ପାଇଁ ଅପେକ୍ଷା କରିଛନ୍ତି ସେହିମାନଙ୍କ ପାଇଁ ବର୍ଷର ସବୁଠାରୁ ବଡ଼ ଖବର ଆସିଛି। ରେଳବାଇ 2024 ଏବଂ 2025 ପାଇଁ ମୋଟ 1,20,579 ପଦବୀ ପାଇଁ ନିଯୁକ୍ତି ପ୍ରକ୍ରିୟା ଆରମ୍ଭ କରିଛି। ରେଳମନ୍ତ୍ରୀ ଅଶ୍ୱିନୀ ବୈଷ୍ଣବ ଶୀତକାଳୀନ ଅଧିବେଶନ ସମୟରେ ସଂସଦରେ ଏହି ନିଯୁକ୍ତି ଅଭିଯାନ ଘୋଷଣା କରିଥିଲେ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଯେଉଁମାନେ ପାନ ମସଲା ଖାଉଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ସରକାରଙ୍କ ତରଫରୁ ବଡ଼ ଘୋଷଣା। ଏବେ ସେମାନଙ୍କ ପକେଟକୁ ଲାଗିବ ଝଟକା, କାରଣ ପାନ ମସଲା ଉପରେ ସରକାର ଏବେ ଦରଦାମ ବୃଦ୍ଧି କରିଛନ୍ତି। ପାନ ମସଲା, ସିଗାରେଟ ଉପରେ ଲାଗିବ ନୂଆ ଟ୍ୟାକ୍ସ। 2 ଦିନର ବିତର୍କ ପରେ ଲୋକସଭାରେ ହେଲ୍ଥ ସିକ୍ୟୁରିଟି ନ୍ୟାସନାଲ ସିକ୍ୟୁରିଟି ସେସ୍ ବିଲ୍ ପାରିତ। ରାଷ୍ଟ୍ରୀୟ ସୁରକ୍ଷା କାମରେ ଆସିବ ବଜେଟ୍। ଅର୍ଥମନ୍ତ୍ରୀ
निर्मला सीतारमण कहिले कौनसी आवश्यकता सामग्री उपरे नुहे केवल स्वास्थ्य खराब करुथिबा वस्तु उपरे लागिब शेष। परवर्ती खबर श्रीजुक्त मोहन चरण माझींकर बड़ घोषणा माँ तारिणी उन्नयन प्रकल्प शिलान्यास हेब एने घोषणा करिसेंती श्रीजुक्त मोहन चरण माझी। मुख्यमंत्री मोहन चरण माझी बहु प्रतीक्षित घटगाँ माँ तारिणी उन्नयन प्रकल्प शिलान्यास करिवे। पाखापाखि 300 कोटी टंकार एही उन्नयन प्रकल्पर मुख्यमंत्री मोहन चरण माझी उद्घाटन करिबार कार्यक्रम रहिछि। गृहरे श्रीमती प्रभाती परिडांक बड़ घोषणा सुभद्रा योजना रे सामिल हेबा पई एबे भी विचाराधीन अछि आवेदन। सुभद्रा रे सामिल पई 6,23,555 जन हिताधिकारी आवेदन विचाराधीन अछि। सुभद्रा योजना रे सामिल हेबा पई एबे भी विचाराधीन अछि आवेदन। सुभद्रा रे सामिल पई 6,23,555 जन हिताधिकारी आवेदन विचाराधीन अछि। 30 जिल्ला रे प्रथम किस्ती रे 1,37,05,941 पाइथिबा बेले द्वितीय किस्ती रे 1,19,02,724 जन सुभद्रा योजना रे टंका पाइछंती। सेहीपरि तृतीय किस्ती पाइछंती 97,65,339 जन। बीजेडी विधायक गणेश्वर बेहेरा प्रश्न रे उपमुख्यमंत्री प्रभाती परिडा उत्तर देइछंती। परवर्ती खबर अंगनवाड़ी केन्द्र को नहीं आसिला बड़ खबर। डिसेम्बर 1 सुधा सबु काम सारिबा पई दियागला निर्देश। अंगनवाड़ी केन्द्र तुरंत सारिबा को समस्त जिलापालू सरकारक चिठी। राज्य में अधपांतरिया होई पड़ी रही 532टी अंगनवाड़ी केन्द्र। अक्टोबर 15 सुधा 1993 अंगनवाड़ी केन्द्र निर्माण सारिबा को निर्देश दियागला। तेणु सेथिमध्यरु 1461 केन्द्रर निर्माण काम सरीछि। अधापांतरिया होई रहितिबा 532टी अंगनवाड़ी केन्द्र डिसेम्बर 10 तारिख सुधा सारिबा को जिलापालू निर्देश दिया जाइछि। परवर्ती खबर भूमिहीन मानक पई आसिला बड़ खबर। भूमिहीन को तुरंत घर दियो। योग्य भूमिहीन परिवार को तुरंत घर बंटन पई निर्देश। जिलापाल को राज्य पंचायतीराज विभागर कड़ा निर्देशनामा। भूमिहीन को पक्का घर देबारे विलंब को बर्दाश्त करा जिवो नाही। हिताधिकारी को घर जोगाई देबाकू पंचायतीराज विभागर चिठी। भूमिहीन समस्यार समाधान पई प्रति मासर प्रथम शनिवार बैठक। बीडीओ और तहसीलदार मिलित बैठक करने कड़ा निर्देशनामा। पीएमएवाईजी रे केन्द्रापड़ार 271 भूमिहीन को एपर्यंत मिलना घर। 37,89,234 परिवार कच्चा घरे रहउचंती। एबे 2,01,011 परिवार भूमिहीन अछंती। तेणुकरी भूमिहीन परिवार को तुरंत घर जोगाई देबाकू सरकारंकर बड़ घोषणा। परवर्ती खबर आरंभ है मुख्यमंत्री कन्या विवाह योजना। कन्या विवाह पई सरकार देबे 51,000 टंका। कन्या अकाउंट को जीवो 35,000 टंका। विवाह कार्य पई मिलिबो 6,000 टंका। 10,000 टंका उपहार देबे सरकार। उपहार रे मिलिबो पाउंजी चूड़ी खुंटिया बासन। एथिपाई स्वतंत्र गाइडलाइन रखिचंती सरकार। झीवर बयस सर्वनिम्न 18 वर्ष होइथिबा आवश्यक। प्रथम थर विवाह करुथिबा युवती को यही सुविधा मिलिबो। बरकन्या उभय ओडिशार होइथिबा दरकार। जो माने गरीब सेही माने एहार लाभ पाई परिबे। विधवा महिला मध्य आउ थरे विवाह कले सेमाने मध्य एहार लाभ पाई परिबे। परवर्ती खबर चलित वर्ष मैट्रिक परीक्षा पई आसिला नुआ गाइडलाइन। मैट्रिक प्रश्नपत्र रे 2टी सिक्यूरीटी कोड रहिबो। एथर मैट्रिक परीक्षा रे नुआ व्यवस्था। प्रति प्रश्नपत्र रे रहिबो 2टी सिक्यूरीटी कोड। एहा द्वारा प्रश्नपत्रर कोनोसी अंश भाइराल हेले धरा पड़िबो। 20टी थाना रे रहिछि नोडाल सेंटर। समस्त संवेदनशील परीक्षा केन्द्र रे सीसीटीवी व्यवस्था। क्लोज कंटेनर रे पठा जिवो प्रश्नपत्र। प्रति प्रश्नपत्र गाड़ी रे रहिबो पुलिस व्यवस्था। माध्यमिक शिक्षा परिषद सभापति श्रीकांत तराईंक बड़ सूचना। परवर्ती खबर राशन कार्ड को नहीं बड़ घोषणा। खाद्य और जोगाण मंत्री कृष्ण पात्रंकर बड़ घोषणा। 8,16,000 राशन कार्ड कटिछि। 96% ई-केवाईसी सरीछि। 8 लक्षरू ऊर्ध्वक राशन कार्ड कटिछि। सूचना देले खाद्य जोगाण मंत्री कृष्ण पात्र। गत 15 मास सरकार रे ई-केवाईसी लागू करथिले। 96% ई-केवाईसी करिसंती। केवल 4% ई-केवाईसी करि नाहंती। 6 लक्ष
95,530 ଜଣ ମୃତ, 8 ଲକ୍ଷରୁ ଊର୍ଦ୍ଧ୍ୱଙ୍କ ରାସନ କାର୍ଡ଼ କାଟି ଦିଆଯାଇଛି। 75,030 ସରକାରୀ ଚାକିରିଆ, 45,496 IT ଦାତା କାର୍ଡ଼ କଟିଛି। ଇନକମ୍ ଟ୍ୟାକ୍ସ ଦେଉଥିଲେ ସେମାନଙ୍କର ମଧ୍ୟ କାର୍ଡ଼କୁ କାଟି ଦିଆଯାଇଛି। ସମୁଦାୟ 8,16,056 ଜଣଙ୍କ ରାସନ କାର୍ଡ଼କୁ କାଟି ଦିଆଯାଇଛି। ଗରିବଙ୍କ ରାସନ କାର୍ଡ଼ କଟା ଯାଇନାହିଁ। ପୋର୍ଟାଲରେ ଆବେଦନ କଲେ ଯାଞ୍ଚ ହେବ। ଗ୍ରାମାଞ୍ଚଳରେ 13,50,000 ଓ ସହରାଞ୍ଚଳରେ 1,50,000 ଜଣଙ୍କୁ କାର୍ଡ଼ ଦିଆଯିବ। ଏନେଇ ସୂଚନା ଦେଲେ ଖାଦ୍ୟ ଓ ଯୋଗାଣ ମନ୍ତ୍ରୀ କୃଷ୍ଣଚନ୍ଦ୍ର ପାତ୍ର। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥାଏ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ, ସେୟାର କରନ୍ତୁ। ଯଦି ଚ୍ୟାନେଲକୁ ନୂଆ କରି ଆସିଛନ୍ତି ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରି ପାଖରେ ଥିବା ବେଲ୍ ଆଇକନକୁ ପ୍ରେସ୍ କରନ୍ତୁ। ରହୁଛି ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।